मेरा नाम ओ.पी. शर्मा ऐ ते में जम्मू च गै पैदा होएआ और जम्मू च गै में पढ़ेआ, फ्राम स्कूल, कालेज, यूनिवर्सिटी और उसदे बाद में जर्नलिज्म कीता पंजाब यूनिवर्सिटी चंडीगढ़। ओह्दे बाद में इंफॉर्मेशन डिपार्टमेंट ज्वाइन कीता प्रोफेशनल। ओह्दे बाद में इंफॉर्मेशन च प्रोड्यूसर्स कमीशन क्लियर करियै डिप्टी डायरेक्टर इंफॉर्मेशन बनेआ और रिटायर होएआ। जम्मू चों एक्सेलसियर च में कम्म करदा रेहा। ओह्दे बाद में 12 साल इग्नू कन्नै में जुड़े दा रेहा, जर्नलिज्म दी एजुकेशन दिंदा रेहा। मेरा बचपन दा गै और अपनी फैमिली दा सारा मेरा लगाव जेह्ड़ा डोगरी कन्नै। साढ़ी दादी, नानी, कॉन्स्टिट्यूशन च। ओह्दे बाद स्ट्रगल करने दे बाद डोगरी एट्थ शेड्यूल च आई गेई और ओह्दे बाद हून 2020 च नेशनल एजुकेशन पालिसी च आई गेआ। और मेरी एह् बड़ी तसल्ली होई गेदी, मेरे दिल गी शांति होई गेई कि साढ़े जेह्ड़े नौजवान बच्चे ने, स्कूल एजुकेशन तो शुरू करियै पोस्ट ग्रेजुएशन तक डोगरी दा प्रचार होएआ। में डोगरी दी कताबें दा रिव्यू लिखदा रेहा न्यूज़पेपर्स च। में इक जम्मू दे सब तो मशहूर जेह्ड़े मधुकर, केहरी सिंह मधुकर हुंदे पर में मोनोग्राफ लिखेआ, कताब लिखी दी ऐ, अंग्रेजी च लिखी दी ऐ ओह्। डोगरी साहित्य जेह्ड़ा ऐ, ग्रेजुअली, में सोचना कि ग्रेजुअली बहुत स्टडी कोर्स उप्पर ऐ, अजें अपनी मंजिल पर नेईं पहुंचे दा। एह्दे च नमें जेह्ड़े न्यू ब्लड आए करदा ऐ, ओह्दे पर मिगी बड़ी उम्मीद ऐ जे नमें राइटर्स, लेकिन साढ़े पराने बी राइटर्स जेह्ड़े, जि'यां दीनू भाई पंत होरें जेह्ड़ी कताब लिखी, ओह्दे कन्नै बड़ी पॉपुलर होई गेई डोगरी। ओह्दे बाद रामनाथ शास्त्री होरां ने इसी एजुकेशन फार्म च करियै उ'नें इसगी बड़ा प्रमोट कीते दा। ओह्दे बाद सीरीज ऑफ अच्छे अच्छे साढ़े राइटर होए, जि'यां वेद राही। डोगरी राइटरें पर मिगी इक एह् चीज अच्छी लग्गी कि कुछ ते जेह्ड़े, जि'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिले दा, ओह् ते बड़े नामवर ने। उं'दे च मिगी बिल्कुल याद आंदा ऐ कि पैह्ला जेह्ड़ा नरेंद्र खजूरिया, जि'नेंगी 1970 च अवार्ड मिलेआ साहित्य अकैडमी दा, और ओह्दे बाद पद्मा सचदेव, कृष्ण स्मैलपुरी, जेह्दा गाना भला सपाहिया डोगरेआ, रामनाथ शास्त्री जी नींव रक्खी डोगरी संस्था दी 40s च, मधुकर, एन.डी. जम्वाल, कमर वियोगी, जितेंद्र उधमपुरी, डोगरी दे पैह्ले जेह्ड़े मदन मोहन शर्मा, ओह् डोगरी कहानियां लिखदे हे, उ'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिले दा ऐ। लेकिन हून बी डोगरी प्रथा जेह्ड़ी ऐ, डोगरी कहानियें दी, एह् लगातार चलै करदी ऐ। और में चूंकि कताबां इंदियां पढ़ना और लिखना, रिव्यू लिखना कताबां दे, ते मिगी अच्छा लगदा कि एह् बी नेशनल लैवल उप्पर इंदा सतार आए करदा ऐ। मेरा ख्याल ऐ कि सारे जेह्ड़े बी डोगरी बोलने वाले न, उ'नेंगी इक प्रण पाना चाहिदा ऐ कि असें अपने घर च गै, घर तो शुरू करना चाहिदा। घर च डोगरी बोलनी, बच्चे कन्नै डोगरी बोलनी, उ'नेंगी डोगरी दी नॉलेज देनी और ओह्दे कन्नै अपने व्यवहार च सारा कुछ डोगरी और डोगरी सिंपलीफाई करनी चाहिदी ऐ और डोगरी दा प्रचार करना चाहिदा। असेंगी सोचना चाहिदा कि डोगरी गै साढ़ी आन, बान, शान एहो ही ऐ, फिर असी तरक्की करी सकने आं। होरनें दे अलावा डोगरी फोक जेह्ड़ी ऑर्गेनाइजेशन ऐ, एह् बी अपना योगदान, मेरी बड़ी तसल्ली कन्नै मी दिक्खने दा मौका मिलदा ते मिगी लगदा कि बहुत, एह् बी इक रोशनी दी किरण ओह्दे च नजर आंदी ऐ कि अच्छा, एह् बी अपना योगदान देनगे और डोगरी गी प्रमोट करनगे। डोगरी दी पहचान तो शुरू च हर इक, क्या शैह्र, क्या गांव, सारे डोगरी गै बोलदे होंदे। कुछ वक्त दे बाद एह्दे पर थोह्ड़ी डाउन होई गेआ, लेकिन हून ते डोगरी है, एह्दा साहित्य बढ़े करदा ऐ, एह्दे हर इक जैनर च। तो एह् मिगी लगदा कि primary to post graduation research होए करदी ऐ डोगरी च। और मिगी लगदा कि भविष्य दा बड़ा उज्जवल ऐ। रिवाइव करने दी बिल्कुल जरूरत ऐ। जिसलै इसी रिवाइव करी लैगे, फिर होर बी अग्गें इसी बढ़ाने बास्तै असें नमें-नमें तरीके सुझने पौने न। इसी डिजिटलाइजेशन च लेई जाना ऐ, इसी कंप्यूटर सेवी बनाना ऐ, और ओह्दे कन्नै गै डोगरी अग्गें बधी सकदी ऐ। साहित्य ते साढ़े संस्कार ऐं साढ़े, एह्दे कन्नै गै ते साढ़ी आन, बान, शान सारी एह्दे कन्नै ऐ। साहित्य कन्नै पहचान ऐ सारी दुनिया च। हून चूंकि एह् आई गेदी ऐ नेशनल लैंग्वेज च, एह् अपनी पहचान बड़ी मेह्नत करियै बनानी पौनी ऐ कि भाई, लाइक पंजाबी, बंगाली, तमिल, महाराष्ट्र दी लैंग्वेज, इस तरह मराठी दा, एह्दे कन्नै ओह्दे लैवल पर असें लेआना, और राइटर्स ने और लोकें लेआना इसी। ना ते इत्थै साढ़े डोगरी दे पब्लिशर्स ने अच्छे, और ना रीडरशिप बी साढ़ी घट्ट ऐ जे प्रिंट मीडिया च ठीक इतना अच्छा नहीं है, रोजी पिक्चर नहीं है। और असेंगी डिजिटलाइजेशन वल जाना पौना, असेंगी एह्दे च दूसरे मीडिया, मतलब इनोवेटिव मैथड्स ढूंढने पौङन कि इसी पॉपुलराइज कीता जाए। डोगरी दी कताबां ते बहुत ने, लेकिन क्योंकि साढ़ा कोई प्लेटफार्म अच्छा नहीं है, इस करियै असी डिपेंड करने आं कि भाई सैल्फ पब्लिशर, और ओह् कताबां रिलीज कराई ओड़दे न, मुफ्त बेची ओड़दे, बेचदे नेईं, इस तरह बंडी दिंदे। एह् प्रथा बिल्कुल गलत होई गेदी ऐ। ओह् कताबां जिसलै बिकना होनगियां ते फिर राइटर्स गी इनोवेटिव होई जंदा कि भाई मोटिवेशन होई जंदी ऐ कि कताबां असी लिखे करने ते बेनिफिट होऐ। पब्लिशर नेईं हैन। Cultural Academy, Art, Culture and Languages, languages उप्पर उं'दा स्ट्रेस नेईं ऐ, बड़ा घट्ट ऐ, में सोचना। और उ'नेंगी होर डबल रोल प्ले करना पौना ऐ, डबल मार्च करना पौना, तां डोगरी अग्गें बधी सकदी ऐ। डोगरी प्रमोट करने दा All India Radio and television, Doordarshan, लेकिन एह् ते बिल्कुल नेईं रोल प्ले करदे। में ते, I dare से it कि भाई, they are not playing their role। Dogri दी आत्मा कि लोक, आम लोक जेह्ड़ा, ओह् केह् सोचा करदे न, ओह्दियां उमंगां, ओह्दियां एह् केह् न, उ'नेंगी प्रोजैक्ट करना, प्रॉब्लमें गी प्रोजैक्ट करना जेह्ड़ी माडर्न सोसाइटी च न, और ओह्दा सोल्यूशन बी सजैस्ट करना राइटर्स दा फर्ज ऐ। असें सारे डोगरी राइटर्स और रीडर्स दोनें मिलियै एह् चीज इंश्योर करनी चाहिदी ऐ कि एह्दे कन्नै कोई फाउल प्ले नेईं हो, फाल्सहुड नेईं एह्दे च आवै। और डिजिटलाइजेशन दी तरफ जाना पौग असेंगी बी। असेंगी बी वीडियो बनाने पौनगे, इसी होर पॉपुलराइज करने, बच्चें दे लिटरेचर च इसी इंटीग्रेट करना पौना ऐ कि भाई बच्चे गै पढ़ना शुरू करदे न डोगरी, ते तां गै डोगरी अग्गें बधी सकदी। समाजिक समस्याएं और समाजिक कृतियें दे बारे च, उं'दे हल, उ'नें कि'यां दूर कीता जाए, में सोचना कि ओह् बहुत जरूरी ऐ। जेह्ड़ी समाज च साढ़ियां त्रुटियां न, कुटियां न, उ'नेंगी दूर किस तरह कीता जाए, लोक किस तरह, उ'नेंगी आह्वान देना पौग, उ'नेंगी लीडरशिप देनी ऐ राइटर्स ने कि भाई इस तरह हल एह्दा कीता जाए। डोगरी दे राइटर्स कन्नै मिगी बड़ा एसोसिएशन रेही मेरी, बड़ी डूंह्गी एसोसिएशन रेही। और नमें जेह्ड़े न, बहुत सारे न, मिगी नांऽ बी निं याद रौंह्दे, लेकिन इक दो नांऽ ते मेरे मन पर बस्सी गेदे न। उं'दे च होरनें दे अलावा सुमित खजूरिया, इं'दे बी में प्रोग्राम इत्थै कल्चर अकैडमी च दिक्खे, मिगी अच्छा लग्गा। और पराने ते है न, लेकिन नमें बी उब्भरन, ओह्दे कन्नै गै फ्यूचर डोगरी दा ऐ। डोगरी राइटर्स, आर्टिस्ट, ड्रामाटिस्ट, सारें दी हालत जेह्ड़ी ऐ, बहुत दयनीय ऐ, पतली ऐ। और क्योंकि इ'नेंगी जो बी इ'नेंगी इनकरेजमेंट होनी चाहिदी ऐ, ओह् नेईं ऐ, गौरमेंट दी तरफा बी नेईं, रेडियो, टीवी, कल्चर अकैडमी और साहित्य अकैडमी आल्सो। और इस करियै में लोकें गी, आम लोकें गी आखना कि ओह् अग्गें आन, ओह् ही वाइटल रोल प्ले करी सकदे न इ'नेंगी, अपनी लैंग्वेज, अपनी कल्चर गी, अपने विरसा गी, उ'नेंगी प्रिजर्व करने दा। एह् साढ़ा बड़ा कीमती विरसा ऐ, इसी रक्खने दी बड़ी जरूरत ऐ। में सोचना कि जितना तेजी कन्नै इ'नेंगी बधना चाहिदा ऐ, in comparison with the other languages, national languages, इस तरह दा अजें करने दी होर बहुत जरूरत ऐ। जो तरक्की कीती दी ऐ, इतनी ज़्यादा में सैटिस्फाइड नहीं आं। में चाह्न्नां भाई होर इसी शिद्दत कन्नै कीता जा। जेह्ड़ा अस स्टोरी सुनचै जां पढ़चै जां दिखचै, ओह् साढ़े दिल चों उतरियै रूह तक चले जाए, ओह् उसी डोगरी कहानी में मन्नग भई हां, ओह् अच्छी ऐ। जम्मू दे डोगरी जेह्ड़े बोलने वाले न, इ'नेंगी दूसरी जबानें कोलों बी सिक्खना पौना कि जेह्ड़ा साढ़ी मराठी होई, बंगाली होई, मद्रासी, तमिल होएआ, एह् लोक जेह्ड़े बाहर बी चले जंदे न, ओह् आपस च जेल्लै मिलदे न ते अपनी लैंग्वेज च, मदर टंग च गल्ल करदे न। और एह् में बड़ा अप्रीशिएट करङ कि नेशनल एजुकेशन पालिसी च एह् गल्ल कीती गेदी ऐ। साढ़े जेह्ड़े बाहर ने नॉन रेजिडेंट डोगरास, उ'नेंगी बी चाहिदा कि अपना फुल सपोर्ट देइयै इस लैंग्वेज गी बढ़ाने दी कोशश करन। NRI, उ'नेंगी बी चाहिदा कि भई इस डोगरी फोक कन्नै जुड़ियै इसी होर उजागर करन और इसगी उजागर करने च लोकें दी मदद करन जेह्ड़े एह्दे कन्नै जुड़े दे न।